स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह के ओर से। आप सभी के बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह के आप सभी के बीच में बहुत ही जबरदस्त और शानदार लोकगीत आवे वाला बा। जौना गाना के गौले बाड़े पावर स्टार पवन सिंह जी और प्रियंका सिंह जी, और ई गाना के लिखले बाड़े अखिलेश कश्यप जी, और ई गाना के संगीत से सजैले बड़े श्याम सुंदर जी। आप सभी के बता दी कि ई गाना के ऑफिशियल पोस्टर आप सभी के 2 से 4 दिन के अंदर देखे के मिली। और खबर ई भी आ रहल बा कि ई गाना के 28 से 30 जुलाई के बीच में आप सभी के बीच आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप सभी जाके देख सकेम। आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के ये रिपोर्ट कैसन लागल। आज के वीडियो में फिलहाल खातिर इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, और चैनल पर नया बानी तो रोज ऐसे खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा दी।